हेलो फ्रेंड, रीना लोकगीत यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। मैं एक मंडप गीत गाने जा रही हूँ भसुर के ऊपर। आप लोग देखना, जितने हमारे भाई बहन हमारे चैनल को लाइक करके सब्सक्राइब कर लेना, वीडियो फुल वॉच करके देखना प्लीज़ दोस्त। बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी, बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी। पापा उनकर ढोल बजावे, मम्मी गावे गाना। पापा उनकर ढोल बजावे, मम्मी गावे गाना। भसुरु हो गईले नाचनिया कैसे सुधरी, भसुरु हो गईले नाचनिया कैसे सुधरी। बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी, बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी। चाचा उनकर ढोल बजावे, चाची गावे गाना। चाचा उनकर ढोल बजावे, चाची गावे गाना। भसुरु हो गईले नाचनिया कैसे सुधरी, भसुरु हो गईले नाचनिया कैसे सुधरी। बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी, बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी। जीजा उनकर ढोल बजावे, दीदी गावे गाना। जीजा उनकर ढोल बजावे, दीदी गावे गाना। भसुरु हो गईले नाचनिया कैसे सुधरी, भसुरु हो गईले नाचनिया कैसे सुधरी। बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी, बिगड़ल भसुरु के रहनिया कैसे सुधरी।